भाजपा के विभिन्न बैठक म शामिल होए रायपुर पहुंचे भाजपा के छत्तीसगढ़ सह प्रभारी नितिन नबीन दिहिस बड़का बयान, कहिस, शराबबंदी के बात कहइया आज भागत हे मैदान छोड़ के। कांग्रेस के मुंह म राम अउ मन म हे रावण। छत्तीसगढ़ के दू अलग-अलग जिला म राज्योत्सव कार्यक्रम के दौरान जम के होइस बवाल। मनेंद्रगढ़ म फोटो नइ लगवाए म नाराज होके जमीन म बैठिस नगर पालिका अध्यक्ष प्रभा पटेल, त उहें अंबिकापुर म कांग्रेस नेता मंच म जगह नइ मिले ले होइस नाराज। देर तक गहमा-गहमी के रहिस माहौल, तहसीलदार ल जोड़ना परिस हाथ। राज्योत्सव म बलौदाबाजार कलेक्टर रजत बंसल अपन अनोखा अंदाज ले सब्बो लोगन ल करिस आकर्षित। कलेक्टर ह गिटार के धुन म जय हो जय हो छत्तीसगढ़ मइया गीत गा के बांधिस समा, ताली ले गूंज उठिस राज्योत्सव ग्राउंड। बलरामपुर रामानुजगंज के वाड्रफ नगर विकासखंड म ग्राम पंचायत पेंडारी स्थित शिव मंदिर म बरसों पूर्व स्थापित शिवलिंग समेत आठ मूर्ति के होइस चोरी। घटना के हर पहलू से जांच म जुटिस पुलिस। कवर्धा के बस स्टैंड म स्थित पुलिस सहायता केंद्र के अंदर रखे गैस सिलेंडर ब्लास्ट होए ले मचिस अफरा-तफरी। ब्लास्टिंग ले लोहा अउ टीन के बने रूम के उड़िस परखच्चा, साथ ही आगी के घिरिस लपट। फायर ब्रिगेड के टीम आगी म पाइस काबू। बिलासपुर चकरभाठा थाना क्षेत्र के रहंगी म हाईकोर्ट जज कॉलोनी के पाछू गाय ल काट के गोमांस ले जवइया दू लोगन ल पकड़िस पुलिस। गुस्साए लोगन कपड़ा उतरवा के आरोपी मन के गांव म निकालिस जुलूस। 33 किलो गोमांस के साथ दू ग्रामीण ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर मस्तूरी थाना मल्हार चौकी क्षेत्र म झाड़ फूंक करइया तांत्रिक ल पुलिस करिस गिरफ्तार। तांत्रिक लीलाराम रजक ह 4 दिन तक शरीर म दागत रहिस गरम त्रिशूल। इन्फेक्शन के वजह ले रतनपुर ग्राम पोड़ी निवासी मानसिक रोगी फेकूराम निर्मलकर के होइस मौत। बेमेतरा पुलिस द्वारा अवैध कारोबारी मन के खिलाफ चलाए जावत अभियान के तहत क्रिकेट मैच म सट्टा पट्टी खेलवइया तीन सटोरी ल आठ नग मोबाइल समेत नकदी रकम 1.5 लाख रुपया अउ 3 लाख के सट्टा पट्टी करे गइस जब्त। बेमेतरा बेरला थाना क्षेत्र के ग्राम नेवनारा म स्थित लोहरंगिया पेपर फैक्ट्री म लगिस भीषण आगी, लाखों के सामान जल के होइस राख। दमकल वाहन घंटों मशक्कत के बाद आगी म पाइस काबू, नइ होइस कोनो जनहानि, टलिस बड़का हादसा। फिलहाल आगी लगे के कारण हे अज्ञात।